नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही ब्रांड गाना लिखले बनी आप सब कलाकार खातिर। एकदम होली वाला गाना है और नया धुन पर लिखले बनी ई गाना। तो आप सब ये गाना के सुनी कैसे बा मुखड़ा बतावे जा रहल बनी। सिंगल गाना बाबा ई। तो चली मुखड़ा आप सुनावे जा रहल बनी कि हर साले रंगे गाल हो बुरा क देल हमार हाल हो हर साले रंगे गाल हो बुरा क देल हमार हाल हो ahoई तारा भैया के मेहर बात भूल जाल आ दुनु जोबन धके होली में देवरु झूल जाल आ दुनु जोबन धके होली में देवरु झूल जाल। तो ई रला मुखड़ा सिंगल गाना बा। बिल्कुल मन करे तो लेडीज भी गा सकतारी चाहे लड़का भी गा सकता है गाना के, कोनो बात नहीं है। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा। सुनी अंतरा कैसे बा। हो अच्छा नहीं लागे तहार चाल हो टप देना मीस दे लगाल हो अच्छा नहीं लागे तहार चाल हो टप देना मीस दे लगाल हो आ नहीं मानी बतिया त फूल जाल आ दुनु जोबन धके होली में देवरु झूल जाल आ दुनु जोबन धके होली में देवरु झूल जाल। तो ई रला अंतरा और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतनी। काहे कि हम चाहनी कि एगो गाना एक कलाकार के हम लिख के दी ताकि एगो गाना 10 कलाकार गईहन तो केहू के कोनो प्रॉफिट ना। हम हर वीडियो में बतावेनी एगो गाना एक कलाकार के हम दे सकतानी और उहे आदमी हमारे कांटेक्ट करे जरा ई गाना पसंद बा जरा गावे के बा। तो हमार मोबाइल नंबर बा 99 345 29 9 12 यानी 99 34 52 99 12 हमार मोबाइल नंबर है। ये नंबर पर कांटेक्ट कैला के जरूरत बा। हम गाना व्हाट्सअप के माध्यम से लिख के भेज दें। और पर्सनली में जो गाना लिखावे चाहता पर्सनली में भी गाना ब्रांड गाना लिखेनी जो यूट्यूब पर चढ़ा देनी एक से भी ब्लास्ट गाना लिखेनी। और पर्सनली में गाना लिखावे तो भैया पैसा लगेला। ओकरा बाद नया म्यूजिक जो बनवाए चाहता तो नया म्यूजिक हमारा यहाँ कम बजट में ब्रांड म्यूजिक बनेला एकदम धासु। तो म्यूजिक खातिर भी आप सब संपर्क कर सकतनी हमरा से। और जरा गाना रिकॉर्डिंग करा के बता हमारे खुद के स्टूडियो बा अपन बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बाजार में हमारे स्टूडियो बा। बोले में आवाज़ लटपटा जाता से ढेर वीडियो बनवले बनी आज। तो चली कांटेक्ट कैला की जरूरत बा। रहे खाए के फुल व्यवस्था बा हमारा स्टूडियो में। रहे खाए के पैसा ना लगेला और बढ़िया से रिकॉर्डिंग भी होला और मिक्सिंग भी होला। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।